नमस्कार। सारें कोला पैह्लें तुसें सारें गी बच्छ दुआ दियां मतियां मतियां बधाइयां। दोस्तो, जि'यां कि अस सारे जानने आं कि पूरे भारत वर्ष बिच सारे त्यहार किन्ने उल्लास कन्नै, प्रेम कन्नै मनाए जंदे न। और केई ऐसे त्यहार न जेह्ड़े कि त्यहार बी हैन ते उं'दे कन्नै कन्नै गै ब्रत बी हैन। ब्रत उपवास गी अस त्यहारें आंगर गै मनान्ने आं। उं'दे बिच्चा दा इक ब्रत ऐ साढ़ा बच्छ दुआ। जी हां, बच्छ दुआ पूरे हिंदुस्तान च मनाया जंदा ऐ। ओह्दा रूप स्वरूप इक्को जेहा ऐ, बस मनाने दी विधि च होई सकदा थोह्ड़ा हारा फर्क होऐ। ज़्यादातर तुस दिखगे ते राजस्थान च बच्छ दुआ गी बड़ा उल्लास कन्नै मनांदे न। और सेम जि'यां अस डुग्गर प्रदेश च मनान्ने आं, इ'यां गै उत्थै बी इस ब्रत दी पूजा अर्चना कीती जंदी, इसी मनाया जंदा। ते आओ, अज्ज गल्ल करचै बच्छ दुआ दे उप्पर कि बच्छ दुआ केह् ऐ, इसी कि'यां कीता जंदा। दोस्तो, राजस्थान च इसी बच्छ बारस आखदे न जां फिर गो वत्स द्वादशी आखदे न, ते साढ़े डुग्गर प्रदेश बिच इसी आखदे बच्छ दुआ। जन्माष्टमी अष्टमी आह्ले दिन होंदी ऐ ते ओह्दे 4 दिन बाद जिसलै दुआ आंदी ऐ, उसलै अस इस ब्रत गी मनाने न, पूजा अर्चना करने न। ते जनानियां जेह्ड़ियां न, अपने घर दी सुख समृद्धि आस्तै, अपनी औलाद दी समृद्धि खुशियें आस्तै एह् ब्रत करदियां न। पशु धन दी सुरक्षा दी दुआ मंगदियां न माता कोला, बच्छ दुआई माता कोला। ते इ'यां इस ब्रत गी कीता जंदा। आओ, अज्ज गल्ल करचै कि बच्छ दुआ कि'यां मनाई जंदी। सारें कोला पैह्लें बच्छ दुआ कोला 3 दिन पैह्लें दी गल्ल करचै तां अस बिल्ड सेड़ने न। सवेरे सवेरे न्हाई धोइयै, सुच्चे मूंह् पूजा करियै ते शैल म्हूर्त दिक्खियै अस बिल्ड सेड़ने न। बिल्ड बिच एह् दिक्खी सकदे ओ तुस, एह् अनाज न अलग अलग किस्म दे। एह् दिक्खो, एह् में एह्दे च चने पाए दे, मांह्, मुंगी, रौंगी। एह् दिक्खो, एह् गीह्टियां न, 13 गीह्टियां साफ सुथरियां शैल पानी कन्नै धोइयै एह् बी एह्दे बिच पाई दियां न। ते इ'नेंगी अस 3 दिन पैह्लें सेड़ी ओड़ने, ताकि जिस दिन बच्छ दुआ होऐ, उस दिन तक इं'दे अंकुर निकली जान। फिर उसदे बाद असें लैनियां द्रुब्ब, इसी दूब बी आखदे ते डोगरी च द्रुब्ब आखदे न। बड़ी पवित्तर मन्नी जंदी ऐ, और कोई बी पूजा पाठ होऐ, इस द्रुब्ब दे बिना ओह् अधूरा ऐ। एह् द्रुब्ब रक्खी लेई असें। ते में तुसें सनाया, एह् 3 दिन पैह्लें सेड़ी ओड़ने। फिर जिसलै साढ़ा बच्छ दुआ दा जिस दिन बर्त होंदा, ते सवेरे सवेरे न्हाई धोइयै रसोई जाइयै सारें कोला पैह्लें रुट्ट बनाना। घर दे जिन्ने मैंबर्स होन, पैह्लें जनानियां दिखदियां हियां, जिन्ने मेल मैंबर होंदे हे, पुत्तर, पति दी लंबी आयु आस्तै उं'दे नांऽ दे रुट्ट बनांदियां हां। पर अजकल कोई फर्क निं ऐ, धी ते पुत्तर बिच कोई फर्क निं ऐ। ते में ते सारे परिवार दे नांऽ दे, जिन्ने मैंबर न, उं'दे नांऽ दे रुट्ट बनानी आं। पूड़े बनाओ, घ्यूर बनाओ, पकवान बनाओ, शैल शैल। शुभ कम्म ऐ, जिन्ना मर्जी प्रसाद बनाओ, यथाशक्ति बनाई सकदे ओ। ओह् सारा समान त्यार करियै असें इक जगह रक्खी ओड़ेआ। फिर एह् बिल्ड बी असें इक जगह रक्खी ओड़े, जेह्ड़ी समग्री असें कट्ठी करनी ऐ उत्थै दुब्ब बी रक्खी ओड़ी। फिर असें बनाने न कट्टू बच्छू आटे दे। एह् दिक्खो, आटा इ'यां थोह्ड़ा सख्त सख्त गुन्नियै ते एह् गां बनाई दी ऐ, एह् एह्दा बच्चा बनाए दा ऐ ते एह् एह्दे भांडे जेह्ड़े, जेह्दे बिच एह् घाऽ शाऽ पानी पलांदे गवें गी, एह् ओह् भांडे बनाए दे। ते इस किस्म दियां 13 गोलियां बनानियां न आटे दियां। एह् बी असें उत्थै रक्खी ओड़ना, जेह्ड़ी समग्री असें लेइयै जाना ऐ। फिर इ'यां गै 13 फल सने डुंडियै, सने पत्तरें दे उतारियै, ओह् बी इक जगह रक्खने। धूफ, जोत, संदूर ते दलस्सी थोह्ड़ी हारी डोल इक भरियै, थोह्ड़ा सारा काटन, बसार जेह्ड़े होंदे हल्दी, हल्दी आह्ले पानी च डोबियै, की के वाइट चीज़ गी अस थोह्ड़ा हारा अशुभ मन्नने, इस गल्ला उसी थोह्ड़ा कलर इफैक्ट देने आस्तै अस हल्दी च डोबी लैन्ने। इ'यां गै शुआट लेई लैओ, माता दे अग्गें चाढ़ने आस्तै कोई सूट लेई सकदा, चुन्नी लेई सकदा, अपनी यथा समर्थ जां अपने मन दी खुशी दे स्हाब कन्नै करी सकने आं। हां, अगर घर च कोई बड़ी बड्डी खुशी होई दी होऐ, कोई ब्याह् कारज होए दा, मुन्नन होए दे होन, जां परिवार दी वृद्धि होई दी होऐ, कोई बच्चा नमां आए दा होऐ मेहमान घरै च बच्चा, ते उसदे नांऽ दा अस सूट चाढ़ी सकने। बैंड बाजा बी लोक हायर करदे, बैंड बाजे कन्नै जंदे बच्छ दुआ माता गी पूजने गी। इ'यां गै एह् सारी समग्री लेइयै अस पानी आह्ली जगह जन्ने आं, बाईं उप्पर देवका दे कंढै जां कोई नदी होऐ, कोई बी पवित्तर घाट होऐ, उत्थै अस जन्ने न। उत्थै मतियां सारियां जनानियां आई दियां होंदियां न ते जनानियां 8-10 दा ग्रुप बनाइयै बौंह्दियां न ते सारें कोला पैह्लें शैल पत्थर साफ सुथरे धोई धाइयै, पत्थर दी जमीन साफ करियै उत्थै पत्थर रक्खने, पत्थरें दी ढेर लानी। उसदे उप्पर अस अपना जेह्ड़ा जेह्ड़ा असें फल फ्रूट आह्ने दे होंदे, 13 फल आह्ने दे होंदे, ड्राई फ्रूट बी पांदियां जनानियां, ओह् सारे उत्थै चाढ़ने। फिर एह् कट्टू बच्छू बी चाढ़ने जेह्ड़े असें आह्ने दे न। फिर शुआट चाढ़ना, फिर जोत जगानी, संदूर दा टिक्का लाना, उसी अस माता स्वरूप दा मानवीकरण करियै उसी अस माता गै मन्नने, जेह्ड़ा असें उत्थै समान चाढ़ेआ जां जेह्ड़े पत्थर रक्खे। फिर उस माता गी असें संदूर लाना, टिक्का लाना, सारियां जनानियां इक दूए गी टिक्का लोआंदियां न। ते इ'यां करियै अस जोत शोत जगाइयै फ्ही असें जेह्ड़े रुट्ट आह्ने दे होने, जेह्ड़ा असें पकवान आह्ने दे होने, ओह् सारे माता गी चाढ़ने। चुन्नी चाढ़नी, सूट चाढ़ो। बच्चा नमां होए दा ऐ, लोक बच्चा लेई जंदे, लोक बच्चा बी मत्था टकांदे, बच्चा गै चाढ़ी ओड़दे, माता गी समर्पित करी ओड़दे, "माता, एह् तेरा गै ऐ ते तूं गै एह्दी हून चिंता करनी ऐ ते राक्खी करनी ऐ।" इन्नी श्रद्धा कन्नै लोक मनांदे न। फिर अस केह् करने कि एह् बिल्ड जेह्ड़े न, बिल्ड असें अपने कोल रक्खने, इ'नेंगी इ'यां असें इ'यां हत्थै च चुक्कना ऐ, इ'यां, ते मुंहा दा बोलदे जाना, इक दो, इक दो त्रै चार, इक दो तिन्न चार पंज छे सत्त अट्ठ नौ 10 11 12, तेरेओ बच्छ दुआ, तेरेओ बच्छ दुआ, मां मिलेआ बछड़ा, गां मिलेआ बछड़ा, तेरेओ बच्छ दुआ। इ'यां इ'यां करियै असें, ओह् जेह्ड़े बिल्ड होंदे, ओह् दुब्ब कन्नै इ'यां इ'यां केरदे जाना माता दे उप्पर पौन ओह्। ते इ'यां करियै असें 13 राउंड जेह्ड़े न, ओह् करने न पूरे। फिर उसदे बाद अस मत्था टेकियै सारियां लेडीज उठदियां न। फिर चार असें परिक्रमा करनियां न माता दियां। ते उसदे कन्नै कन्नै असें केह् करना, चुन्नी, अपना गै चुन्नी दा एह् आंचल इक लड़ लेइयै, ओह् जेह्ड़ी दलस्सी ऐ, ओह्दे बिच्च डोबियै ते द्रुब्ब बी हत्थ पकड़ी लैनी, की के द्रुब्ब गी अस बड़ा शुभ मन्नने आं। इ'यां पकड़ियै ओह् तोपा तोपा माता दे उप्पर पौंदा र'वै दलस्सी दा, ते कन्नै अस परिक्रमा करदे जन्ने आं। ते कन्नै कोई हरे कृष्ण गोविंद, हरे मुरारी, कोई मंत्र, कृष्ण दा नांऽ लैओ, गणेश दा नांऽ लैओ, कोई बी भजन गाओ, बड़ा अच्छा लगदा। इ'यां असें करी करियै चार परिक्रमा करियै ते माता गी मत्था टेकियै ते जेह्ड़ा असें प्रशाद चाढ़े दा, फ्रूट चाढ़े दा, इक इक दो दो जनानियां लेई लैंदियां, की के सवेरे दा किश निं खाद्धे दा ऐ, सुच्चे मुंहै न, पानी बी निं पीते दा ऐ, ते अस उ'ऐ प्रशाद अपने आस्तै रक्खी लैन्ने आं। जेह्ड़ा बचदा ऐ, ओह् उत्थै बड़े लोक होंदे न, गरीब होंदे न, उ'नेंगी अस बंडी ओड़ने। फिर इ'यां गै असें ओह् जेह्ड़े पत्थर होंदे, ओह् असें दोबारा पानी च पाई ओड़ने, और उस जगह दे बिल्ड जेह्ड़े पेदे होने, ओह् सारे चुक्कियै ते असें कुसै गौ गी खलाई ओड़ने। कोई बी इक दाना बी अनाज दा पैर दे थल्ले निं आना चाहिदा। उस जगह उप्पर पानी डोह्लियै उस जगह गी बिल्कुल साफ सुथरा करी ओड़ने। इ'यां केईं बारी केह् होंदा कि इक ग्रुप जेल्लै उठदा ते दूआ ग्रुप जनानियां रेडी होंदियां ते ओह् आखदियां, "तुस एह् जगह रैह्न देओ, हून असें इत्थै गै पूजा करी लैन्ने आं।" फ्ही ओह् उ'नेंगी हैंड ओवर करी ओड़दियां। बट लास्ट जेह्ड़ा बी होग, ओह्दा मतलब इक ड्यूटी बी ऐ, इक ओह् श्रद्धा स्वरूप बी जनानियां आपूं करदियां कि उस जगह गी असें साफ जरूर करना। फिर असें उत्थूं उट्ठियै असें मंदर जाना, कृष्ण दे मंदर मत्था टेकना। उत्थै असें फिर इक रुट्ट हत्थै च लैना, कन्नै दुब्ब लैनी, कन्नै दक्खन लैनी। ते उत्थै बड़ियां सारियां लेडीज होंदियां, कथा सनाने गी बैठी दियां होंदियां, उं'दे कोला अस कथा सुनने। हून पूरे आल ओवर कंट्री च इसी बर्त गी बड़ा श्रद्धा कन्नै मनाया जंदा। ते होर हर जगह एह्दी कथा बिल्कुल अलग ऐ। ते कथाएं च मतलब इन्ना फर्क ऐ कि किसे बी इक कथा गी सुनचै ते थोह्ड़ा थोह्ड़ा रैलीवेंस उं'दा आपस बिच लगदा, मसूस होंदा। साढ़े इत्थै डुग्गर प्रदेश बिच जेह्ड़ी कथा मशहूर ऐ, उसदे अनुसार इक बारी इक सस्स नूंह् हियां ते सस्स चली गेई सवेरे सवेरे न्हाने गी ते नूंह् कोला पिच्छुं दा गलती कन्नै इक बच्छू दी हत्या होई जंदी। मां गौ गेदी होंदी चरने गी ते सस्स जिसलै आंदी ते ओह् आखदी कि एह् ते बड़ा अनर्थ होई गेआ ते एह्दी मां आग, उ'न्नै रम्हाना ते उसी बच्छू निं लब्भना ते उसने ते परेशान होई जाना। ओह् आखदी, "जै माता रानी।" उस दिन दुआदशी ही, बच्छ दुआ आह्ला दिन हा। उ'न्नै आखेआ कि "माता रानी, बच्छ दुआई, इसी बच्छू गी तूं जीवित करी ओड़ेआं ते गौ आग, उसी एह् बच्छू लब्भी जाग ऐ। माता रानी, में सारी उमर तेरी इ'यां गै पूजा करगी, पूरे विधि विधान कन्नै तुगी मनगी।" ते पूरे कलयुग बिच बी इस कथा दा चलन रौह्ग और इस पूजा अर्चना गी लोग करङन। बड़ी दूए युग दी गल्ल ऐ, कोई सतयुग दी। ते ओह् मत्था टेकदी ते इन्नी देर केह् होंदा कि थोह्ड़ी देर बाद गौ आंदी, शाम दा बेल्ला होंदा, ते ओह् जि'यां रम्हांदी ते उत्थुं बच्छू दी बी अवाज आंदी रम्हाने दी। ते सस्स बड़ी खुश होंदी, ओह् जंदी, दिखदी अग्गें बच्चा ठीक ठाक ओह्दा, ते गौ आंदी, उसी दुद्ध शुद्ध पलैंदी बच्चे गी। ते फिर सस्स इ'यां गै उसी हर साल इसी बरत करने दा प्रण करदी ऐ। और इस गल्ला अस अपने बच्चें दी सुख समृद्धि आस्तै हर साल इसी बरत गी करने आं। एह्दे कन्नै वाकई मनै गी खुशी मिलदी और माता रानी असेंगी बड़ा किश दिंदी ऐ, बड़ा किश दित्ते दा बी ऐ उसने। ते अज्ज बच्छ दुआ दे शुभ ध्याड़े उप्पर तुसें सारें गी मती मती मुबारक। थुआढ़ियां सारियां मनोकामनां माता बच्छ दुआ पूरियां करग, ऐसी मिगी पूरा यकीन ऐ। ते इसदे कन्नै गै में इजाजत लैन्नी आं। धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया।